लीडर टीवी के प्रोग्राम इंटरव्यू में आवां जो मेज़बान डॉक्टर अयूब शेख है मूंसां गॾु आहे हिकु दास्तान, हिकु कहाणी, हिकु गणती, हिकु परेशानी, हिकु तख़लीक, हिकु तनक़ीद, हिकु शख़्स जेको इन्हनि समूरनि मावरनि परेशानियुनि ऐं तमामु वॾियुनि ख़ुदि एतिराफ़नि ऐं तमामु वॾियुनि ख़ूबियुनि ऐं हिकिड़ी वॾी पस मंज़र रखंदड़ इंसान आहे। उन शख़्स जो नालो आहे जनाब ग़ुलाम सरवर खेड़ू साहब। खेड़ू साहब अॼुकल्ह रिटायर्ड आहिनि, पर खेड़ू साहब जॾहिं ग़ुलाम सरवर खेड़ू साहब हो त माण्हू उनखे ग़ुलाम सरवर न पर रुॻो खेड़ू साहब सॾींदा हुआ। ऐं खेड़ू साहब सॾण महिल हुननि खे इहा ख़बर हुई त हिकु अहिड़े शख़्स जो नालो पियो वरितो वञे जेको वाक़ई पंहिंजी ज़ात में हिकिड़ी शख़्सियत आहे, पंहिंजे एतमाद जे हवाले सां, एफिशंसी जे हवाले सां, ईमानदारी जे हवाले सां ऐं कम जे हवाले सां। अॼु असां साईं वटि आया आहियूं, पेश पिया आहियूं ऐं असां चाहियूं था त साईं सां हिकिड़ी तफ़सीली ॻाल्हि ॿोल कयूं ऐं साईंअ खे ॿुधाइण लाइ बेपनाह ॻाल्हियूं आहिनि ऐं घणियूं ॻाल्हियूं त असांजे सवालनि सां कवर बि न थींदियूं, पर असां चाहियूं था त पोइ बि हिते हिन ज़रख़ेज़ तरीन ज़मीन ते का खेड़ कजे ऐं खेड़े साहब खां कुझु ॻाल्हियूं हासिलु कजनि। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। वॾी महिरबानी असांखे टाइम ॾियण जी। मूं वटि सचपच लफ़्ज़ कोन्हनि ऐं जॾहिं बि वॾनि माण्हुनि खां ऐं भलनि माण्हुनि खां इंटरव्यू कंदो आहियां त मूंखे ख़ुशी थींदी आहे, ॼण त मां हिकिड़ो फ़र्ज़ु थो अदा कयां। सो अॼु फ़र्ज़ जे लाइ हिते असां आया आहियूं। सो नफ़िल कई कया, के नफ़िल असांजा तर्क थिया, के कज़ा थिया, पर अॼु ही फ़र्ज़ु असां सम्झी हिते आया आहियूं। ऐं चाहियां थो सभ खां अवल खेड़ू साहब असांखे पंहिंजे ज़ात जे हवाले सां, ज़ात माना खेड़ो न, पर तव्हांजी ज़ाती पस मंज़र में छा आहे, अबो ॾाॾो, मर्द तोड़े औरतो, अव्हांजो ॻोठु, उन ज़माने जो ॻोठ जो माहौल ऐं जेको कुझु अव्हांखे वॾनि खां मिलियो आहे उहो जेकॾहिं सभु कुझु ॿुधाए सघो। महिरबानी। मुंहिंजो ॼम जो सन 1946 आहे ऐं मां ॻोठु मल्क तालके मोरे में ॼाउसि ऐं हीउ ॻोठु जेको आहे सो तमामु पुराणो ॻोठु आहे। ऐं मां सम्झां थो कच्चे जे एरिया में, दरिया जे पेट में अगरि को वॾे में वॾा ॻोठ आहिनि त उन्हनि मां हिकिड़ो असांजो ॻोठु आहे, ॿियो दादू साइड ते जेका आहे मोंदर जो आहे, ऐं टियों गचेरियो आहे मोरे साइड ते भरिसां। त असांजे नंढपण में ई मुंहिंजी जेका आहे सा परवरिश जेका आहे सा ॻोठ में ई थी। असांजा वॾा जेके आहिनि से ज़मींदारी सां सिलसिले में हुआ ऐं उन्हनि जूं ज़मीनूं जेके आहिनि से नवाब शाह ताईं पखिड़ियल हुयूं। नवाब शाह में बि असांजो बंगलो हो ऐं उते बि ज़मीन असांजी तक़रीबन वॾनि जी तमामु घणी हुई, 4 ॾाॾा असांजा। ऐं उन में वॾे में वॾो मुंहिंजो ॾाढो मोहबत ख़ान हो ऐं पोइ उन खां पोइ ख़ान साहब हाजी गुल मोहम्मद ख़ान हो ऐं ॿिया ॾाॾा दीन मोहम्मद ख़ान ऐं ख़ैरमंद ख़ान हुआ। त उन्हनि जे ज़ेर साए असांजी परवरिश थी ऐं मुंहिंजो वाल साहब जेको आहे सो बि उते ई ॻोठ में असांजी पढ़ाई थी। ॻोठ जो स्कूल जेको आहे असांजो 1901 में जेका असां ठहियो ऐं असांजे सभिनी वॾनि जी तोड़े उन खां बाद में उहा उते ई पढ़ाई थी। ऐं लेकिन मुंहिंजे ज़माने में इहो थियो त पंहिंजो जॾहिं 7 दर्जा हूंदा पढ़ाबा सिंधी में, सिंधी जा फाइनल, त उन खां अॻु में 6हीं जमात खां वठी 5हीं खां वठी 5हीं 6हीं 7हीं ताईं अंग्रेज़ी पढ़ाईंदा हुआ। उहो हिकिड़ो क्लास थींदो हो AP क्लास। उन में 1 कलाक जे लाइ माण्हू उहे असांजो पंहिंजो जॻह ॾिनल हुई, उते अंग्रेज़ी जो उस्तादु हूंदो हो। उहो कलाक रुॻो पहिरीं जमात में पढ़ाई, कलाक ॿी में, ॿिए जमात में, ॿिए में ऐं 3 में बि 1 कलाक। पोइ उन खां पोइ जॾहिं सर्टिफिकेट मिलियो 7हीं जो फाइनल वारो, त उन खां पोइ असां नवाब शाह पढ़णु वियासीं। ख्वाजा साहब जो स्कूल हो मशहूरु, DC हाई स्कूल नवाब शाह, HM ख्वाजा साहब, हाजी मोहम्मद ख्वाजा। हा, उन जे वॾा असांजा बि उते ई पढ़िया ऐं उते जतोई साहबान बि तक़रीबन सभु उते ई पढ़िया। सो उते मां मैट्रिक
चौथी जमात में दाख़िल थियुसि ऐं मैट्रिक बि मां उतां ई कई। ऐं वॾी ॻाल्हि इहा हुई त नवाब शाह जो स्कूल जेको हो सो ॿिनि हिसनि में विरहायल हुयो। हिकिड़ो हो विल्स ब्रांच जंहिंमें चोथे ऐं पंजे जा क्लास पढ़ाईंदा हुआ, ॿियो हो मेन ब्रांच जंहिंमें 5, 6, 7 पढ़ायो वेंदो हो। सो उते विल्स ब्रांच में ऐं हर क्लास में यानी पहिरें क्लास में 4 सेक्शन हूंदा ABCD, ईअं सभिनी 7 जमात ताईं जेके आहे 4 सेक्शन हूंदा। ऐं हू कोशिशि करे कंहिं नमूने ईअं कंदा हुआ त जेके होशियारु छोकिरा हूंदा उन्हनि खे A में रखंदा हुआ, B में ॿिए खे, ऐं C ऐं D अहिड़े तरह सां ॿियनि खे रखे। असांखे बि जेको आहे मां ऐं मुंहिंजो सोटु जेको आहे मुश्ताक अहमद मरहूम गुज़ारे विया, उहो असां इहे में A क्लास में वेठासीं। हा, त हू असांखे जॾहिं उते क्लास में परफॉर्मेंस ज़ाहिर थींदो आहे न, त उते जॾहिं अंग्रेज़ी ऐं ॿिया क्लासनि जा जेके थींदा हुआ रेगुलर क्लासिस वग़ैरह, त उन में असांखे होशियारु सम्झो वेंदो हो। ऐं इहो ॾिसो त असां ॿारहाड़ी जे ॻोठ जा पढ़ियल हूंदासीं ऐं उतां पढ़ी करे असां हिते अची होशियारु वग़ैरह सम्झा वियासीं। त उन में नवाब शाह में तमामु घणो असांजो वक़्तु सुठो गुज़रियो। अञा हिकिड़ी ॿी ॻाल्हि थो पुछां, उन ज़माने जो ॻोठ तव्हांजे वॾनि जेको आबाद कयो आहे, उन ॻोठ जे बारे में ॿुधायो त जे 125 साल अवल स्कूल ठहियो आहे, इन जो मतिलबु आहे त हुननि कचे जे अंदरि रहंदे बि तालीम जे बारे में एतिरी त ऊन हुअनि त इहो हुजणु खपे। हा, उन जो मां तव्हांखे मिसाल ॿुधायां त थोरो अॻिते बैकग्राउंड में वेंदासीं त असांजा वॾा जेके आहिनि से असुल पंजाब खां आया। अच्छा। जंग खां राजनपुर जेको इलाइक़ो चए थो, मुज़फ़रगढ़ में खेड़नि जी बेल्ट आहे, मां उहो इलाइक़ो ॾिसी पियो आहियो आहियां। त उन 80 किलोमीटर में बेल्ट आहे जंहिंमें रुॻो खेड़ा आहिनि, यानी मुज़फ़रगढ़ खां वठी राजनपुर ताईं, ऐं परियां लिया ऐं मुल्तान, इहे तमामु घणा आहिनि। त उन्हनि ज़माने में 1700 जे अवाइली में असांजा वॾा उतां आया। ऐं मां सम्झां थो त उन ज़माने में इहो दरियासिन ते का पुल वग़ैरह न हुई, त ॿेड़ियुनि जे ज़रिए उहो आया ऐं हुननि जी अॻु में हिते वाक़फ़ियत का हुई। पोइ जतोइन जे करे या ॿियनि वास्तेदारनि जे करे जो उन्हनि हिननि खे ज़ोर भरियो त हिते ई तव्हां अचो रहो ऐं पंहिंजो शुरू कयो। पोइ इहो ज़मानो मां सम्झां थो उन में इहो जो 2 कारण आहे हुन जा। हिकिड़ो त इहो दरिया सतलज जेको आहे सो जंग शहर जेको आहे उहो हींअर मौजूदा जेको आहे इहो 3 जॻह ते आहे। 2 जंग दरिया सतलज पाए वियो हो ऐं उन्हनि जूं जेके ज़मीनूं वग़ैरह हुयूं उहे सॼियूं उन में तबाही थी वई। तंहिंजे करे रोज़गार जे लिहाज़ सां ॿी का कान हुई। ॿियो त इहो जेको रंजीत सिंह उन जो खेड़नि सां ख़ासि तौर ते तारीख़ी लिहाज़ सां थोरो वधीक हूंदो हो, बुग्ज़ हूंदो या वेर चइजे या छा उहो हूंदो। उन जे करे बि काफ़ी जेका आहे लॾ पलाण उन ज़माने में माण्हू खेड़ा वेड़ा छा वेड़ा कोन हा, हो आबादी लिहाज़ सां वापारी लिहाज़ सां उहो हूंदा, उहो कंहिंखे सहपकान सहपकान हूंदी। सो बहरहाल हुई उते अची विया। पोइ अचण सां उते मीरनि जूं जागीरूं हुयूं, उहे हुननि उते उन्हनि खां वरितियूं किराए ते। किराए खां पोइ वरी अॻिते हली 50-60 सालनि करण खां पोइ जेके आहिनि से उहे जेके आहिनि से उनखां ख़रीद करे वरितऊं ऐं उते ई रहणु शुरू थी विया। ऐं उन खां पोइ हुननि जो वॾे में वॾो ख़्यालु इहो हो त असांजा ॿार जेके आहिनि उहे सभु पढ़ी पवनि। तंहिंजे स्कूल इहो खुलियो ऐं स्कूल जी पढ़ाई जो इहो तव्हांखे अंदाज़ो इहो ॿुधायां त 1958 में जॾहिं 59 में जॾहिं अयूब ख़ान जी मार्शल लॻी, सिकंदर मिर्ज़ा हटायो वियो ऐं अयूब ख़ान आयो, त उन ज़माने में जेका आहे सा असांजे ॻोठ में अख़बार ईंदी हुई रोज़, हैदराबाद खां ईंदी। ऐं पोइ मूंखे सबब जी बि ख़बर पई त इहा जेका पोस्ट ऑफिस क्रिएट कोशिशि कयूं उहा छाजे करे कयूं आहे। पोस्ट ऑफिस 1932 जी आहे, जंहिंजे 32 में असांजे वॾनि कई ऐं उन ते आया ऐं हुननि चयो त असांखे तव्हां इहा पंहिंजो सिक्योरिटी ॾियो। त उन में हुननि उन वक़्त में जेका हुन घुर कई ₹1.5 उहो ₹1.5 सिक्योरिटी ॾिनोसीं। उहो अञा ताईं सरकार वटां असांजो पियो आहे ऐं पोस्ट ऑफिस अञा हली रही आहे। सो बहरहाल इहो पोइ इहा जॾहिं अख़बार उतां हैदराबाद मां ईंदी हुई, सिंधी अख़बार इबरत हुई या इन खां इहा मेहरान हुई, ॿिन्ही मां का हिकिड़ी अख़बार हूंदी जेका ईंदी हुई बुक पोस्ट करे हीअं पनू हणी ऐं यानी बुक हिकिड़ी टिकली हणी अॼोकी अख़बार जेका आहे पोस्ट कंदा, ॿिए ॾींहुं उहा मिली वेंदी। त उहे असांजा वॾा पहिरियां पढ़ंदा हुआ, पोइ वरी उहा जेका आहे स्कूल मोकिलींदा, जिते असांजो स्कूल जो हेडमास्टर जेको आहे उन ज़माने में
तक़रीबन रोज़ानी हिकिड़ी सीरीज़ शुरू थी हुई एडिटोरियल पेज ते, जंहिंमें जेके बि अयूब ख़ान जे जा कैबिनेट जा मिनिस्टर हुआ, जंहिंमें भुट्टो साहिबु हो, सादिक हो, अहिड़ी तरह जा ॿिया जेके हुआ, ग़ुलाम सादिक हो, अहिड़नि जा यानी बैकग्राउंड हिस्टोरिकल जेके आहिनि उहे बायोडेटा शॉर्ट में हिकिड़े पेज ते उहो ॾींदा हुआ, प्रोफाइल हुजे। उन उहो असांजो उस्तादु जेको आहे उहो जॾहिं बि उहा अख़बार ईंदी हुई त असांखे बोर्ड ते पाण लिखंदो वेंदो, उन्हनि जो प्रोफाइल असांखे चवंदो तव्हां लिखो। हाणे तव्हां अंदाज़ो लॻायो त इहो पंहिंजो 13-14 सालनि जी उमिरि में, 12-13 साल जी उमिरि में कहिड़ी ज़रूरत पई उनखे लिखाइण जी, लेकिन मक़सदु उस्तादनि जो इहो त हिननि खे असां मुल्क जी हालात ऐं मुल्क जी तारीख़ ऐं उन जे बारे में एडमिनिस्ट्रेशन छा, उन जे बारे में हिननि खे हींअर खां वठी ॿुधायूं। त उन जो फ़ाइदो इहो थियो जो असांखे ख़ानदान में सियासी त मक़सदु हो थोरा ॿिज। उन जो मिसाल इहो आहे त साईं मोहम्मद शाह जेको जंहिंजी दरगाह आहे हींअर मटियारी जे भरिसां गोल ओड़े ते, इहो होॾे काठी ते रहंदो हो भिरके शरीफ़ वटि शुरू में, ऐं पोइ उतां इंतकाल खां पोइ अची हिते हिनखे दफ़नायूं। उन वटि असांजो वञणु थींदो हो हमेशह। त उहो हमेशह हिकिड़ी ॻाल्हि कंदो हो, उहा ॻाल्हि इहा कंदो हो त खेड़ा जेके आहिनि से उन्हनि मां हाजी गुल मोहम्मद ख़ान खेड़ो मां ॾिठो, ॾाढो कदावर हो, मथे टोपी पाईंदो, इहो पटको कुलो पाईंदो हो ऐं उहो पाईंदो हो। ऐं उन वक़्त में चई हिकिड़ी ख़ासि ॻाल्हि मशहूरु हुई खेॾनि जे बारे में। त असां तजस सां पुछंदोसि त साईं कहिड़ी ॻाल्हि थी हूंदी, त हुन इहो ॿुधायो त उन वक़्तु मशहूरु हो त खेड़ा जेके नवाबशाह ज़िले में सिर्फ़ु 2 धुरियूं हुयूं, हिकिड़ो खेड़ा ॿिया जतोई, जेके ज़िले जी वॾे में वॾी सियासी पोज़ीशन हूंदी हुई डिस्ट्रिक्ट काउंसिल जो प्रेसिडेंट। अच्छा। उन जी जॾहिं इलेक्शन थींदी हुई त उन में जंहिंखे खेड़ा सपोर्ट कंदा उहो खटंदो हो। डिसाइसिव तव्हां हुआ वॾा सॼा ॿुधाए। पोइ उन में मिसाल हो त फ़क़ीर रसूल बख़्श, इहे ॼाम जेको आहे पंहिंजो उनजो वालिद साहिबु नवाबशाह मां, उहो बीठो ऐं होॾां ग़ुलाम रसूल ख़ान जतोई बीठो, ऐं असां खेॾण सपोर्ट कई हुनजी। ग़ुलाम रसूल ख़ान थियो ॾाढो ग़ुलाम मुस्तफ़ा जतोई ग़ुलाम साहब जतोई ॾाढो ॾाढो, हा ग़ुलाम रसूल ख़ान जो वालिद साहिबु ग़ुलाम रसूल ख़ान, ग़ुलाम रसूल ख़ान। पोइ उहो जेका आहे सा उहो बीठो बीहंदो उन सां, ऐं उनखे असां सपोर्ट कई ऐं उनखे असांजे सपोर्ट कई, उन खटियो। अॻिते हली वरी ॿिए टेन्योर में वरी जेका आहे इलेक्शन साॻियूं थियूं, जंहिंमें जो नौशहर जो पीर कुर्बान अली उहो बीठो प्रेसिडेंटशिप में, होॾां ग़ुलाम रसूल ख़ान वरी बीठो। वरी बि असांजे वॾनि जेका आहे सा हुननि खे सपोर्ट कई इनखे पीर कुर्बान खे, ऐं उहो खटियो। त इहो हुननि खे ज़हन में इहा ॻाल्हि हुई। ऐं उन वक़्त में असांजा वॾा जेके आहिनि से जतुनि सां असांजो तमामु पुराणो वास्तो आहे ऐं असांजी मिटी माइटी बि आहे। एतिरे करे जो असांजे फैमिली जी हिकिड़ी मेंबर, असांजे वॾनि जी भेण जेका आहे उहा ग़ुलाम रसूल ख़ान जो वॾो जेको आकिब ख़ान हो, जेको शाइर बि हो, उनखे ॾिनल हुई। माना हिन आकिब जो ॾाढो आकिब ख़ान हे जूनियर, त उनखे ॾिनल हुई। माइटी बि अचणु वञणु पंहिंजे थींदो। एतिरे करे मूंखे चङी तरह यादि आहे त 52-53 में ग़ुलाम मुस्तफ़ा ख़ान जी शादी थी। उन में मां नंढड़ा हुआसीं, असां सॼी फैमिली हफ़्तो उन्हनि जे घर में रहिया पियासीं। अॻे त माण्हू रहंदा ईअं कंदा। सो चवण जो मक़सदु इहो त, पर इहो सम्झ में कोन आयो त कहिड़ी ॻाल्हि हुई जंहिंजे करे असां हुननि जा एॾा वेझा बि हूंदासीं ऐं असां हुनजी मुखालफ़त छो कंदासीं। ऐं उनजो हिकिड़ो ॿियो बि मिसाल थियो, मां पंहिंजे चाचे सां मरहूम सां गॾु अब्दुल अज़ीज़ ख़ान सां जॾहिं PP चीफ मिनिस्टर थियो ग़ुलाम मुस्तफ़ा ख़ान, त उन वटि वियासीं असां मुस्लिमाबाद में, तॾहिं बंगलो उते वियासीं। सो उते पंहिंजो मुजतबा ख़ान वेठो। सो मां बि नौकिरी में नई में आयोसि 73 में, सेक्शन ऑफिसर थियो हुउसि अची। सो उन ज़माने में उते वेठासीं। त उते वेठो, थोरी देरि खां पोइ असां उते लान में वेठासीं, खोड़ माण्हू ॿिया बि वेठा, असां वेठासीं। त थोरी देरि में इहो सलमान फारूकी जेको सेक्रेटरी हो हाउसिंग टाउन प्लान जो, उहो अंदरि आयो। अंदरि जो आहे त हीउ उथी वञी हुन सां मिलियो। हू मिली करे ऐं पोइ अची वेठो ऐं असांखे इंट्रोड्यूस पियो कराए मुजतबा ख़ान, चई हमारे अज़ीज़ हैं लेकिन इलेक्शन होती है हमेशा मुखालफ़त करते हैं। सो इहा ॻाल्हि मूंखे सम्झ में कोन आई। मूंखे हिकु दफ़े हुन ॿुधायो हो, पंहिंजो हफ़ीज़ुल्ला ख़ान मरहूम गुज़ारे वियो, बैरिस्टर साहिबु, यानी असांजे इहे जतुनि साहिबनि मां पहिरियों बैरिस्टर हुओ, ऐं शायदि मोरे में साइड ते या नौशहरी साइड में पहिरियों बैरिस्टर हो।
सो उन मूंखे ॿुधायो त थियो ईअं हो त उते मुक़ाबिलो ज़मीन हमेशह इहो थींदो हो खेॾनि जतियुनि जो त जिते हू ज़मीन वठे उते असां वठूं। अच्छा ऑफिसर को DC अचे नओं या SP नओं अचे पहिरीं दावत कंहिंजी खाए इहो मुक़ाबिलो हूंदो। ऐं ज़मीन जिते हू वठंदा उते असां वठंदासीं। पोइ हिकिड़े हंधि चवनि था ज़मीन वरितऊं जेका जंहिंमें इंट्रस्ट रेट जतो हिसाबु हुआ उहा असांजे वॾनि जेका वठी छॾी। उन जे करे जेका सॼी इहा ॻाल्हि इहा हली। पर बहरहाल उन खां पोइ असांजा सुठा तालुकात रहिया आहिनि ईंदड़ इलेक्शन में ॿियनि में इन में सुठो। त बहरहाल ॿुधाइण जी ॻाल्हि इहा आई त नंढे हूंदे असांजो ॻोठु जेको आहे सो तमामु हिकु सकाफ़ती लिहाज़ सां मज़हबी लिहाज़ सां तमामु वॾो वाइब्रेंट हो। ऐं हिकिड़ो ई स्कूल हो इन एरिया में, मां सम्झां थो त कोई 6-7 स्क्वायर किलोमीटरनि में अकेलो स्कूल हो। ॾेपारजन खां पोइ वॾो स्कूल हो जंहिंमें आलमाणियुनि जा ऐं भर वारा इलाइक़ा जेके आहिनि सालेपुर जा ऐं साईं होॾां इमामाबाद ऐं साईं चूनालो वग़ैरह हितां जा जेके शागिर्द जेके आहिनि उहे हिते पढ़णु ईंदा ऐं एॾियुनि गर्मियुनि में उहे पंधु उते सुबुह जो ईंदा ऐं मंझंदि जो 2-2:30 बजे धारे उहे वापसि वेंदा। ऐं असां पाण अखियुनि सां ॾिठो त असांजा अज़ीज़ जेके उस्ताद हूंदा हुआ उहे पढ़ाइणु वेंदा ॾेपारजन में पढ़ाईंदा उहे ईंदा हुआ त उहे पंधु ॾेपारजन मां उन्हनि गर्मियुनि में इहे ईंदा। ऐं पोइ पंहिंजो पढ़ाई जे लिहाज़ सां मां ॿुधायां थो त इहो हो उते क्राइटेरिया त असांजा 2 उस्ताद जेके असांजा अज़ीज़ जेके आहिनि से उस्ताद बि हुआ ॻोठ जे प्राइमरी स्कूल में। पोइ हिकिड़े दफ़े जेको ज़िले जो साहिबु इम्तिहान वठणु ईंदो आहे सालाना उहो आयो। सो आयो ऐं रिज़ल्ट जेका आहे सा 2-3 उस्तादनि जी जेका सा ख़राबु ज़ाहिर थी। सो उन में 2 असांजा अज़ीज़ बि हुआ, मुंहिंजो चाचो हो ऐं ॿियो असांजो सोटु ॿियो पीउ जो सोटु हो। उन्हनि खे घुराई जेको उन वक़्त में ज़िले जो अफ़सर डिस्ट्रिक्ट एजुकेशन अफ़सर उहो उनखे घुरायो। उन्हनि खे चयईं त बाबा हाणे तव्हांजी रिज़ल्ट तमामु ख़राबु आई आहे, तंहिंजे करे तव्हांखे 2 ऑप्शन था ॾियूं। हिकिड़ो या त तव्हां सांगड़ वञो या इस्तीफ़ा ॾियो। हुननि चयो असां इस्तीफ़ा ॾियूं। सांगड़ इस्तीफ़ा ॾिनऊं ऐं सांगड़ केरु ईंदो जॾहिं हुरनि जी मूवमेंट पे हली ऐं ज़िलो बि हो ऐं उते इहा हालत हुई जो असां हुरनि जे ख़िलाफ़ु अञा ताईं रेज़िस्टेंस वारो नमूनो हो। तंहिंजे करे ई उते जॾहिं नवाब शाह असां 59 में पढ़णु वियासीं 4हीं जमात में त असां सां गॾु हुर छोकिरा पढ़ंदा हुआ ऐं नवाब शाह शहर जे ॿाहिरां लोड़ो हूंदो हो जंहिंखे इहा हुरनि जी कैंप चवंदा हुआ ऐं उते उन्हनि में रहंदा त ऐं लेकिन हिकिड़ी ॻाल्हि हुई जो हुरनि जा शागिर्द जेके नवाब शाह पढ़ंदा उनखे स्कॉलरशिप हूंदी, फ्रीशिप हूंदी, मुफ़्त में उहे पढ़ंदा हुते। त इहे सभु ज़माना उन ज़माने में थिया। ॻोठ में असां आकेएम्स ते ईदुनि जे मुक़ाबले में तमामु वॾा उते इहे फंक्शन्स ॾिठा। सालाना जेके 12 रबीउल अव्वल जो जेको थींदो ॾाढा असांजा ॾाढा मज़हबी माण्हू हूंदा ऐं 5 ई वक़्तु निमाज़ क़ुर सां तमामु घणो। रमज़ान में जेके रोज़ा रखणु करणु ॿियनि सॼो कुझु इंतिज़ामु उन में हूंदो हो। ऐं 12 रबीउल अव्वल जो जेको थींदो उर्स उन में त तमामु वॾा आलम वग़ैरह बि ईंदा हुआ जेके इहे इज्तिमा कंदा। अवां हिकिड़ी ॻाल्हि कई त अव्हांजे वालिदेन में हिकिड़ो ख़ान साहिबु हो। हा त इहे लक़ब त घणो करे ख़ान बहादुर ऐं ख़ान साहिब जा अंग्रेज़ थो ॾे उन दौर में। इन्हनि खे इहे लक़ब किथां मिलिया? हा उन्हनि खे इहो असांजो ॾाढो जेको आहे सो इहो जेके मैजिस्ट्रेट हूंदा आहिनि इंसाफ़ हक़ परस्ती ऐं मज़हबी लिहाज़ सां हुननि जो एॾो नालो वॾो हो जो उन जे मुक़ाबले तर में ॿियो को ज़ात या माण्हू न हो। ऐं एतिरे क़दुरु जो असां हुकूमत खे या ॿियनि खे सरकारी कमनि में लॉ एंड ऑर्डर सूरत में असां हुनजी तमामु घणी मदद कंदासीं। जंहिंजो मिसाल इहो बि हूंदो त उन्हनि खे बाक़ाइदा मैजिस्ट्रेट पावर आहे असांजे ख़ान साहिबु ॾाढे गुरमोहम्मद खे। ऐं एतिरे क़दुरु जो उन वक़्तु जो हिकिड़ो मशहूरु किस्सो आहे जो ठारू शाह में 3 बाबा जेके आहिनि से मरी विया, माण्हू मारिया। पोइ उनजो मोटिव जेका असां डिफरेंट स्टोरी आहे त उन जे खोजना जे लाइ जेका आहे से उन्हनि अंग्रेज़नि जे ज़माने में इहा जांच हली त इहा कीअं मुआ कंहिं मारिया। उन में असांजे वॾनि जेको हाजी दीन मोहम्मद ख़ान जेको नंढे में नंढो जंहिंखे हाजी नंढो चवंदा हुआ उहो इन तरह जे में तमामु घणो इन ऐं आउट हो सॼे इलाइक़े जे माण्हुनि मां ज़ातुनि मां ऐं सोशल लिहाज़ सां। ऐं हू फ़ैसिला बि कंदो हो, माण्हुनि खे उनजो डपु बि हूंदो हो ऐं सभु उन खां डिॼंदा बि हुआ। त उन
कंहिं नमूने में उहे जेके माण्हू जेके क़ातिल हुआ उन्हनि खे पकड़ायो ऐं उन जो मिसाल इहो थियो जो हुननि खे गवर्नर बॉम्बे जे सनद ॾिनी जंहिं उहा मूं वटि अञा ताईं आहे उन में इहो लिखियलु आहे क्लियरली त दीनमोहन खान जेका आहे सा असांखे 3 बाबा जेके इन में हुआ उन जे इन में केस में मदद कई उन जे ॾिस में असां हिन खे ही सनद इशू था कयूं ऐं तलवार बि ॾियूं था उहा तलवार फैमिली में अञा ताईं आहे हा ऐं खान साहिबु हाजी गुल मोहम्मद खान खे जेको उहो मिलियो लक़ब मिलियो उन लाइ ख़ासि दरबार लॻी हुई 1926 में लॉर्ड लिनथगो जे ज़माने में शायदि लॉर्ड लिनथगो पोइ उन में इनवाइटेशन आई गवर्नर जे तरफ़ां ऑफिशियली ऐं उनजा सॼी सहूलियत वग़ैरह रहण सहण ताईं उन ताईं ऐं असांजा फैमिली जा कुझु वॾा 1-2 ॼणा उहे बि गॾिजी विया पोइ रेल जेका ईंदी आहे मीरपुर ख़ासि वारी उते मुंहिंजो चाचो मरहूम उते इंस्पेक्टर हो इन में मीरपुर ख़ासि में पोइ उन हुननि खे सभु अरेंजमेंट कराए दिल्ली रेल ते मोकिले नो टिफिन बि बानी जा ॾिनऊं ऐं उते विया ऐं उते वञी इहे जेका हुननि खे इहा मिली जंहिंमें सनद बि मिली ऐं खान साहिब जो लक़ब जो सनद मिली ऐं ॿी तलवार मोकिली ॾिनी जेका अञा ताईं उन में असां वटि इन फैमिली में आहे। अव्हां जो जनम आहे 1946 अव्हां जे बिल्कुलु थोरा 4 साल अवल सिंध में हिकिड़ी वॾी ॿोॾि आई आहे जंहिंजी कहाणी ऐं हिकिड़ो मिसाल आहे 42 जी ॿोॾि। उन 42 जी ॿोॾि जो तव्हांजे वॾनि ते असरु हो तव्हां का अहिड़ी परूड़ कई आहे? हा न मूंखे ख़बर आहे ज़ाती तरह सां मूंसां इहा ॻाल्हि मरहूम MH पंवर उहो त फुलजी जो इहो हो असुलु त उन सां मुंहिंजी तमामु वॾी मुलाक़ातूं थींदियूं ऐं उहो बि इन कारी ॿोॾि में फुलजी छॾे अची कुझु वक़्तु अची इन मिठियाणी में रहिया। अच्छा हा पोइ इहो मूंखे ख़बर आहे उनखे कारी ॿोॾि बि चवंदा आहिनि ऐं उन जो हिकिड़ो वॾे में वॾो इम्पैक्ट इहो थियो जो अंग्रेज़ जॾहिं सिंध में आया उन्हनि जी पहिरीं इहा हुई त रेवेन्यू खे जेका आहे सा वधायूं ऐं उन मां स्टेबल कजे ऐं इन में ऐं अन्न जेको पैदा थिए उहो माण्हू बि खाइनि फ़ौजूं वग़ैरह ॿिया बि खनि त उन्हनि जेका आहे सा अची सरज़मीन जेका सॼी ज़मीन जेका आहे पूरे सिंध में उहा सर्वे करणु शुरू कई ऐं देहुनि जा नाला ॾिनऊं ऐं देहुनि जा इहे जेके कयूं त उहे सर्वे नंबर जेके असांजी देहुनि में जेके ॻोठ सां गॾु देहूं आहिनि उहे 3 देहूं आहिनि जंहिंमें असांजे खेड़ा केटी मशहूरु आहे ऐं मथां गॾु असांजा दंग आहिनि जतोई केटी उहे बि आहिनि उहे असां तक़रीबन मुश्तरका आहियूं उन्हनि देहुनि में त उन देहुनि में असांखे सर्वे नंबर मिलिया जेके अञा ताईं असां वटि किताब जी सूरत में सर्वे जी सूरत में उहे आहिनि त चवण जो इहो त उन सर्वे खां अॻु में असां उते हुआसीं सभु ज़मीनदार उते हुआ ऐं उन खां पोइ जेका असरु थियो 42 ॿोॾो इहो थियो जो उन खां पोइ उहे सर्वे नंबर दरियाखोर्दी थी विया दरियाखोर्दी थी विया त माना उन्हनि जी उहा हैसियत न रही पोइ हुकूमत जो इंतिज़ाम ॾिसो उन ज़माने जी इंतिज़ाम ॾिसो त हाणे पाणी लही वियो हाणे उन ज़मीन खे उन ज़मीनदार जेके कंदा अचनि था जंहिंजे नाले आहे उनखे कीअं कयूं पोइ हुननि छा कयो जो हर अहिड़े इलाइक़े में जॾहिं तमामु घणी ॿोॾि पए ऐं इहा ख़ासि तौर ते वॾो हुई आम शइ हुई इहा ॿोॾि जे खाइजी वञणु दरिया खुर्दी थी वञणु त हुननि जेका आहे सा उते सर्वे करे जेतिरी ज़मीनदारी हुई अॻे त को सर्वे नंबर हुते हो को हुते हो देहुनि में हुते मुख़्तलिफ़ जॻहियुनि ते आहे न त हुननि उन सभिनी खे मिलाए करे कंसॉलिडेट करे हिकु पटियूं ठाहे छॾियूं त हीअ खान साहिब हाजी गुल मोहम्मद ऐं उनजा भाउर हे गुलाम रसूल खान ऐं उनजा भाउर हे साईं हिंदू हे मल्क इहे सभु उन्हनि जा पट थिया त अञा ताईं असां उन्हनि जॻहियुनि ते वेठा आहियूं जेका सर्वे नंबर उहे एक्चुअली पुराणी सर्वे जा हिसो ज़रूरु आहिनि मालिकी जे लिहाज़ सां असां जॾहिं को ज़मीन विकिणंदो या कंदो त नंबर सर्वे उहे ईंदा लेकिन जेका माप थी वई आहे उहा उहे हिते ऐं इन जे नतीजे में थी माप त इहा 42 वारी ॿोॾि 42 ऐं उन खां पोइ 42 वारी ॿोॾि में बि असांजो ॻोठ जेको आहे सो ॿुॾो कोन हो हालांकि मूंखे चङी तरह यादि आहे त असांजे ॻोठ जे ॿाहिरां गोॾे जेतिरो हिकिड़ो बंदि हूंदो हो उहो उन में बि इहा पाणी 42 वारी ॿोॾि कान आई ऐं मूंखे चङी तरह यादि आहे नंढे हूंदे असां ॾिसंदा हुआसीं असां वेंदा हुआसीं दादू माइटनि ॾे हिन ॾे पतलनि ते उठ
करे ईंदा वॾा, पोइ पतंग टपे उठ बि ॿेड़ी में परते पोइ दादू ते सुबुह जो निकिरंदा हुआसीं त शाम जो वञी दादू पहुचबो। त उन ज़माने में इन ॿोॾि जे ज़माने में होॾां मोरे वारो बंदि, होॾां दादू वारो बंदि इनवेरिएबली हर साल एसि ताईं पाणी पहुचंदो। ऐं हींअर 4 लख 3.5 लख पाणी सखर मां डाउन स्ट्रीम अचे थो त एॾी ॿोॾि थी वञे जो असांजे कहण से इन ते ॿेड़ियुनि ते चढ़ी पोइ ॻोठ वेंदा आहियूं। 2010 जी ॿोॾि जी असांखे चङी तरह यादगिरी आहे। ऐं उनखां अॻु में 76 में भुट्टो साहब पाण कुरुण जे भरिसां आयो हो ऐं उते लही करे असांजे ॻोठ जे रस्ते ते उते बीही करे आर्डर्स ॾिनाई। ऐं उनखां पोइ जेका 88 वारी ॿोॾि थी उहा त ॾाढी असांजे ॻोठ लाइ तबाहकुन ॿोॾि जो सॼो ॻोठ तबाह थी वियो ऐं पंहिंजो रुॻो बचियूं शयूं त उहो सिर्फ़ु असांजो बंगलो ऐं मस्जिद ऐं कुझु घर जा 1-2 घर जेके पका हुआ उहे बचा। त इहे ॿोॾियुनि जा बि थींदा। लेकिन ॿुॾी जा ॿेड़ा उनखां पोइ जेका असां वरी उन मां आबादी जेका थिए थी उहा तमामु घणी थिए थी। ऐं हींअर त मूंखे यादि आहे त असांजो कचे में जेको सेटअप आहे ज़मीन जो में सोट वोट सभु गॾु आहियूं, असां पाण कंदा आहियूं ज़मीन। त 10 वारी ॿोॾि में सखर खां डाउन स्ट्रीम 12 लख पाणी तक़रीबन क्रॉस कयो, 10 या 12 जे विच में। त उन ज़माने में असांजा मुंहिंजो जेको हुते बंगलो ठहियलु आहे त उहो ज़मीन खां 10 फुट मथे आहे ऐं उन में पकी जॻह ऐं उन में यानी भांडा ॿिकुरियुनि जा मेहुनि जा इहे सभु मथे आहिनि। त उन में हा एलिवेशन, त उन में पाणी जेको 10 जो आयो उन जी माप थियल आहे असांजी कहिड़ी जाइ ताईं पाणी आयो हो। हा उहो 10-12 लखनि ते। हाणे ख़बर छा आहे, हाणे 3, 3.5 या 4 लख पाणी डाउन स्ट्रीम अचे थो त इहो ओतिरी लेवल जो पाणी अचे थो। उनजो रीज़न ख़बर कहिड़ा, दरिया जी जेका पांड एरिया आहे डाउन स्ट्रीम कोट सखर खां वठी हिते उहा घटिजी वई आहे, सिल्टअप थी वियो आहे। सिल्टअप छो थियो आहे जो 3 पुलूं ठहियूं आहिनि। पहिरीं पुल ठही इनजी न पहिरीं पुल सखर खां हेठि पहिरीं पुल ठही मोरे वारी, उनखां पोइ ठही पंहिंजो या आमरी वारी, पोइ ठही वरी खैरपुर वारी। इन्हनि जे करे हाणे ठहियूं। उन जे करे छा थियो जो इहो 88 में जेको पाणी इहो हुननि पुलूं अहिड़े नमूने ठाहियूं जो दरिया खे हिकिड़े ई कोज़े मां विरहाइण जी कोशिशि कयूं, बाक़ी पैसा जेका बंदि करे छॾियूं। त उन मां पाणी निकाल जो घटि थो थिए, उन जे करे पाणी मथे बि घणे हुजण जे करे जेका आहे उहा सिल्टअप थी वई आहे। हाणे 5 खां 10 फुट सॼी एरिया जेका आहे दरिया डाउन स्ट्रीम उनजे उहा सिल्टअप थी वई आहे। तंहिंजे करे इहो बि हिकिड़ी तमामु घणो मुंहिंजी इन सिलसिले में तमीज़ ख़ान सां बि इन सां ज़रीफ़ ख़ान सां बि मुंहिंजी ॻाल्हि थी आहे जो सेक्रेटरी इरीगेशन आहे, उन्हनि बि मञी आहे ॻाल्हि। ऐं उन्हनि बि चयो आहे त हाणे आईंदह असांजी पुलूं, कल्ह मुंहिंजी लेगारी साहिबु बि आयो हुओ फंक्शन में, त उन सां मुंहिंजी ॻाल्हि थी। हुन चयो त इहो बिल्कुलु जेका प्लानिंग हुई त सिर्फ़ु हिकिड़ी जॻह तां दरिया खे इहो ग़लति हो ऐं हुनखे छॾे ॾियणो हो। हाणे जेके पुलूं ठहणु घुरिजनि उहे बंदि टू बंदि जेके आहिनि से थियणु घुरिजनि त जीअं उहो पाणी आराम सां निकिरी वञे ऐं मथे या हेठि किथे इहा अकल वारी बि जेका पुल आहे न लाड़काणे वारी, उहो बि सम्झो त 1 किलोमीटर खे हिननि 100 मीटरनि में बंदि करे छॾियो आहे ॼण त। हाणे किलोमीटर जेको मथां पाणी ईंदो उहो 100 मीटरनि मां कीअं गुज़रंदो, पोइ पुल सॼी लुॾंदी अथव साईं। बराबरि बिल्कुलु बराबरि लुॾे थी। हाणे तव्हां मैट्रिक कई ऐं मैट्रिक जे दौरान मां पंहिंजी एक्टिविटी जे बारे में ॿुधायांसि त मां उते तक़रीबन हर एक्टिविटी में हिसो वरितो। एतिरे क़दुरु जो ड्राइंग जा इम्तिहान पास कयासीं, एलिमेंट्री इंटर जा ऐं पोज़ीशन सां हाणे थिए ई कनि। उनखां अलावा जेका ड्रामेटिक सोसाइटी नवाब शाह जे स्कूल जी उन में सालाना ड्रामो थींदो हो, उन में मशहूरु कहाणीकार कमर शहबाज़ वारा असांजा उस्ताद हूंदा ऐं ॿियो चन्ना साहिबु हूंदो, इहे सभु असांजा ड्रामे जा। ऐं उन ज़माने में ड्रामनि में बि हिसो वठंदा हुआसीं ऐं इन में रांदियुनि में बि पीटी में इन उन जो हिकिड़ो मां तव्हांखे अजीब ॻाल्हि ॿुधायां जो खोज साहिबु उते छा कयो जो ऐं अलॻि ग्राउंड हूंदा हुआ बाक़ाइदे, 3 ग्राउंड वॉलीबॉल जा, हिकिड़ो ग्राउंड इन जो हॉकी जो यानी लान वारो, ॿियो हामिद अली क्रिकेट ग्राउंड जिथे पोइ अॻिते हली वॾो ज़ुल्म थियो जो मेडिकल कॉलेज जो नओं खोलियऊं त उते हॉस्टलूं करे छॾियऊं ऐं उन हामिद अली क्रिकेट ग्राउंड ते हनीफ़ ख़ान रांदि खेॾे वियो आहे। ठीकु आहे। त ऐं असांजे ज़िले जी इहा स्कूल जी टीम जेका हुई उहा इंटर स्कूल में पहिरें नंबर ते ईंदी हुई। त इहे सभु शयूं जेके आहिनि से उन वक़्त में इहे थींदियूं। ऐं इहो इन जो रीज़न खोजो साहिबु हूंदो।
खोजे साहब खे ॾाढो ॾुख थियो हो जॾहिं इहा ॻाल्हि थी, हालांकि उन ज़माने में हुकूमत जी सुठी ॻाल्हि हुई त मेडिकल कॉलेज ठाहिनि ऐं सुठी ॻाल्हि आहे, पर छोकिरियुनि लाइ हिकिड़े ठाहिनि। ठाहिनि भली सुठी ॻाल्हि हुई, पर किथे ॿिए हंधि ठाराइनि हा उन ज़मीन हिस्टोरिकल त पई प्लेस खे, न भला। ज़मीन त पई नवाबशाह हींअर बि ठहनि पिया था न, यूनिवर्सिटियूं वग़ैरह हा, ठहियूं आहिनि न, ॿाहिरि किथे ठहियूं ठहियूं आहिनि, आहिनि। ठहियूं आहिनि, 2 यूनिवर्सिटियूं नवाबशाह जे शहर खां ॿाहिरि ठहियूं आहिनि, त इहे जेके आहिनि से उते इहे करे सघनि पिया। त उन वक़्त में तव्हांखे ॿुधायां त हिकिड़ी इवेंट खोजे साहब इंट्रोड्यूस कई, उहा इहा त महीने में हिकु दफ़ो सॼे स्कूल ॿिन्ही जा शागिर्द जेके आहिनि उन लान में जेका हॉकी जो ग्राउंड उते पंहिंजे पंहिंजे क्लास में साम्हूं बीहारींदो हो, पोइ उस्ताद बि सभु ईंदा हुआ शाम जे टाइम ते, पोइ उते साम्हूं टेबल रखंदा हुआ हिकिड़ी, उन टेबल ते हिकिड़ो भाई शागिर्द खे बीहारींदा, पोइ पीटी टीचर उनखे जेका सा ऑर्डर ॾींदो हो, ऐं हो जीअं पीटी जा मुख़्तलिफ़ हूंदा आहिनि एक्शन्स उहे करे ऐं ॿिया शागिर्द जेके आहिनि उनखे फॉलो कनि। उहो जॾहिं थींदो हो, उहो मथे टेबल ते जेको भाई बीठो हूंदो, ख़बर अथव केरु? मां हूंदो। त मक़सदु आहे हर तरह जी एक्टिविटी में कहिड़ियूं रांदियूं वणियूं तव्हांखे? हर तरह जी क्रिकेट जी इहा हालत हुई जो 4 क्लास आहिनि न, 4 क्लासनि खे शाम जो क्रिकेट ग्राउंड ते अचिणो हूंदो हो ऐं हर एक जी किट जेका आहे अलॻि अलॻि हूंदी, उहा उन्हनि खे लोकेशन ॾी। लिखियो पियो हो हा, क्लास 4 1 हा, A B C D, ईअं उन्हनि जी किट पई आहे। त अहिड़े तमामु घणो। ॿियो जो कॉलेज जे ज़माने में, स्कूल जे ज़माने में हिकिड़ो इवेंट थींदो सालाना, खोजे साहब जे स्कूल में सालाना गुलनि जी निमाइश थींदी। वाह। मां उहे 3 साल लॻातार ॾिठो ऐं उन्हनि में उनजो माली हूंदो, उहो तमामु महिनती माण्हू हो, मूंसां बि ॾाढो ख़्यालु कंदो जो मां गुलनि खे वधीक पसंदि कंदोसि। त उन वक़्त में जब लास्ट टाइम हो 62 में, तॾहिं गुलनि जी निमाइश थी ऐं उन में शरीक थिया हुआ पंहिंजो अली नवाज़ उमर ख़ान जो बाग़, नाज़ बाग़ वारा, नवाब शाह जा ख़ैर शाह वारा उन्हनि जो बाग़ हूंदो, काज़ी अहमद वारा, नवाब शाह वारी, ॿियो पारसी जो बाग़ हूंदो, उन्हनि जा बि इहे शरीक थींदा हुआ गुलनि जी निमाइश में। पारसी साईं हुआ? पारसी बाग़ हो मशहूरु, अञा ताईं मशहूरु आहे इलाही। नवाब शाह में हुआ? हा, पारसी हुआ। हा। सो नालो हो, नाले भाई जो मूंखे नथो चए, लेकिन मशहूरु हो पारसी बाग़। पोइ उहे बि निमाइश में रखंदा। पोइ उन्हनि में जेको लास्ट टाइम हो, उन में मां ॾिठो त 32 वेराइटीज़ ऑफ रोज़िस हुयूं। वाह। ॿुधो, ऐं जंहिंमें 2 अहिड़ा बि हुआ जेके अञा ताईं मां उनखे यादि कंदो आहियां। उन्हनि में हिकिड़ो कारो गुलाब बि हो, साओ गुलाब बि हो। वाह वाह। उन ज़माने में। ऐं हा, ऐं हाणे तव्हां पतो की इन्हनि में ॾिसो त 32,000 क़िस्म जा गुलाब आहिनि। ऐं इन विच में हिकिड़ी मां जॾहिं हुउसि पंहिंजो PhD में, त हिकिड़े अख़बार खोलियमि, सो उन में पंहिंजो ॾिठुमि त दुनिया में पहिरियों गुलाब जेको आहे सो ब्लू रंग जो जेको आहे सो इंट्रोड्यूस कयो अथनि ब्राज़ील वारे कहिड़े मुल्क में। उन फोटो आयो डान में, ॿुधो, त उन वक़्त ताईं ब्लू रंग जो गुलाब थींदो बि कोन हो सॼी दुनिया में। मां हिकिड़े दफ़े कंहिं मुल्क में हुउसि, उते गुलाब जो ॾिठुमि स्टॉल, मां उनखे चयो त जर्मनी में म्यूनिक में शायदि, त उन में मां चढ़ी वियुसि त उनखे चयो, मां चयो ब्लू गुलाब आहे? त अञा ताईं पैदा ई कोन थियो आहे ब्लू गुलाब जी, तूं आहीं केरु, कहिड़ी ॻाल्हि थो करी, ब्लू काॾो खणी आहे, किथां ब्लू खणी आहे, असां ॿुधो बि कोन्हे। पोइ कुदरतनि जॾहिं ओलंपिक्स थी लंडन में 2014 में, उहो मां ॾिसणु वियुसि, त उन में ओलंपिक्स ते वञण खां अॻु में हिकिड़ो शॉपिंग मॉल हो, उन जे गुलनि जो मां पियो, उन में उहो ब्लू गुलाब पियो हो। वाह। गुलाब पियो हो। ऐं मां उनजो कंहिं दोस्त खे चयुमि मुंहिंजो फ़ोटो कढनि, चई त 1 पाउंड ॾे, पोइ फ़ोटो कढी ॾींदुसि। वरी तव्हांजे घर जी 2 ॻाल्हियूं पुछांव। अमा भाउ भेण घणा? मां असां 3 भाउर 3 भेणूं। मुंहिंजो 2 नंबर भाउ जेके आहे मुनीर अहमद मरहूम गुज़ारे वियो, उहो ज़मींदारी कंदो हो। 3 नंबर मुंहिंजो भाउ शोएब अहमद जेको डिप्टी सेक्रेटरी CM हाउस में, उहो रिटायर कयो वियो। ॿियूं मुंहिंजूं 3 भेणूं जेके आहिनि हाउस वाइफ आहिनि। उहे पढ़ियूं, ग्रेजुएट थियूं नवाब शाह जे स्कूल में। हा, ग्रेजुएट। इहा हैदराबाद जा इहा जेको न हू कॉलेज जा ज़ुबैदा गर्ल्स कॉलेज में ऐं मीरा स्कूल में पढ़िया सभु। हा, हैदराबाद जे नुज़रत में उहे पढ़िया, लेकिन पोइ हाउस वाइफ थी वियूं, तंहिंजे करे वधीक उन्हनि पोइ शइ कान कई। मूंखे औलाद 4 2 पुट आहिनि, 2 न्याणियूं आहिनि। हिकिड़ो पुटु शहज़ाद आहे, उन कंप्यूटर्स में मिडिलसेक्स यूनिवर्सिटी लंडन मां ग्रेजुएशन कई ऐं मास्टर्स बि लंडन मां ई जेके टॉप यूनिवर्सिटियूं आहिनि 10 उन्हनि मां रॉयल हॉलवे यूनिवर्सिटी उन में मास्टर्स कई। ऐं हींअर ऑस्ट्रेलिया जी रेलवे में आहे
ऐं उतां जो नेशनल आहे ऐं उते उहो रहे पियो। ॿियूं मुंहिंजूं 2 नियाणियूं जेके आहिनि से उहे ॿियो पुटु जेको बिलाल आहे झंग जो खेड़ो मोरे जो खेड़ो ऑस्ट्रेलिया सो उहा नेशनल बि आहे। ऐं उते पोइ ॿियो मुंहिंजो पुटु जेको बिलाल आहे उहो मूंसां गॾु आहे, जंहिं ही घर ठाहिराइण वग़ैरह में मुंहिंजी मदद कई। त उन में ऐं ॿियो मुंहिंजी ज़मीन में मुंहिंजो साथी हूंदो आहे ज़मीन में संभाल करण में। ऐं ॿियूं मुंहिंजूं 2 नियाणियूं जेके आहिनि उहा हिकिड़ी डॉक्टराणी आहे ऐं उहा कैम्ब्रिज में आहे, उनजो हस्बैंड जेका असां पंहिंजो ब्रिटिश नेशनल आहे। ऐं ॿी नियाणी मुंहिंजी जेका असां फैशन डिज़ाइन कराची फैशन डिज़ाइन जे कॉलेज मां ग्रेजुएट आहे, उहा ह्यूस्टन में आहे, उहा बि उते सेटल थी विया आहिनि। सो माशाल्लाह रब जा करम आहिनि त तमामु सुठे नमूने वक़्तु गुज़रे पियो। हाणे थोरो नवाब शाह हैदराबाद जे गवर्नमेंट कॉलेज जी जंहिंजो अॼुकल्ह ॻाल्हियूं पई थियूं हलनि, त उते आर्ट्स जा क्लास ऐं फस्ट ईयर ऐं इंटर जा क्लास बंदि कया विया आहिनि। तव्हांखे ख़बर आहे? हाणे ख़बरूं पई थियूं हलनि आम जाम, इहा तारीख़ी हैसियत आहे न गवर्नमेंट कॉलेज। पोइ ॻाल्हायां चङो हिकिड़ी सिर्फ़ु आख़िरी ॻाल्हि, तव्हां मैट्रिक खां पोइ छा कयो? फस्ट ईयर ऐं इंटर गवर्नमेंट कॉलेज हैदराबाद में दाख़िला वरिती। उते फस्ट ईयर इंटर आर्ट्स कहिड़े साल? 62 खां वठी 64 ताईं। पोइ वरी छा कयो? उन खां पोइ 64 खां पोइ वरी उतां जॾहिं थियुसि पोइ वरी सिंध यूनिवर्सिटी में पॉलिटिकल साइंस में मां ऑनर्स में दाख़िला वरिती। 64 खां वठी 68 में मां BA ऑनर्स कई, जेको उन वक़्त में 4 सालनि जी कोर्स थींदो, 3 साल इन जा थींदा BA ऑनर्स जा, 1 साल जे लाइ मास्टर्स थींदी, उहा कयोसीं। ऐं माशाल्लाह उन में मां BA ऑनर्स में पोज़ीशन कई ऐं पंहिंजो मास्टर्स ऑफ ऑनर्स उन में मां इहा पोज़ीशन कई। माना पोज़ीशन तव्हांजो पुछो न थी छॾे पीछो? न, उन में महिनत ॾाढी कईसीं असां। अच्छा। ऐं उस्तादनि जी इज़त कईसीं। ॿियो ख़ासि सबबु इहो बि हो त क्लासिस में तमामु पंचुअलिटी सां वेंदा हुआसीं ऐं जेको बि उस्ताद जेको बि सबक़ु पढ़ाए या जेको बि उन ॾींहुं हुजे सबक़ु, उहो मां नोट कंदो वेंदो हुउसि। ऐं पोइ मां सॼो साल घुमणु फिरणु सभु शयूं जेके आहिनि से उन वक़्त में उहे थींदियूं। ऐं उनखे भेरो जेको आहे सो सिर्फ़ु इम्तिहान जी राति ॾींदो हुउसि। वाह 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 वाह। ऐं उन सां सभु हुते मूंखां जिलस हूंदा। ख़ुदि मुंहिंजो कज़िन असदुल्ला ख़ान मरहूम जेको आहे मूंसां गॾु हूंदो, मूंखां सीनियर हो, उहो बि यूनिवर्सिटी मां कई। उहो पाण माण्हू चवंदो थी पढ़े कोन थो, पोज़ीशन कंदो। सो उहा हिकिड़ो त क्लास में अटेंटिव, ॿियो लिखणु, महिनत, पोइ वरी उन्हनि खे वरी इम्तिहान यादि करणु। इहे 3 शयूं जॾहिं अची वञनि त पोइ बसि जॾहिं इम्तिहान थिए त उहे सभु शयूं पाणे ई ज़ाहिर थींदियूं वञनि। इहो हिकिड़ो मूंखे इहो बेनिफिट हूंदो हो। हाणे मास्टर्स थी वई, पोइ छा कयो? मास्टर्स खां पोइ वरी मां अटैम्प्ट कयो त जेसि ताणी हा मां अप्लाई कयो वेस्ट पाकिस्तान में पब्लिक सर्विस कमीशन जे इम्तिहान 1 यूनिट जे ज़माने में 70 में। ऐं मां इन विच में 70-71 में हू बि करे वरिती, लॉ बि करे वरिती गवर्नमेंट सिंध लॉ कॉलेज हैदराबाद मां। ऐं उते मां जनरल जॉइंट सेक्रेटरी बि उनजो यूनियन जो हुउसि। अच्छा। हा। सो उतां जॾहिं इहा कयमि त पोइ वरी मां चवां इहो फार्म भरियोसीं इम्तिहान जो। पोइ इम्तिहान जेको आहे उहो 1 यूनिट जे ज़माने में ई थियो 70 में। ऐं 3 सेंटर रखियऊं, कराची, हैदराबाद ऐं साईं सखर। पोइ हैदराबाद में जो सेंटर रखियऊं उहो नियाज़ स्टेडियम में 12 लान में जेका आहिनि शामियाना आणी उते कयूं। सो इम्तिहान जीअं शुरू थियो, मां बि वेठुसि, मुंहिंजो कज़िन, मुंहिंजा उस्ताद नवाब शाह जिन मूंखे पढ़ायो, कमर शहबाज़ वग़ैरह वारा, उस्ताद जब्बार जेको अॻिते हली प्रिंसिपल ते रिटायर कयईं, इहे बि वेठा गॾु मूंसां साॻे इम्तिहान में। पर थियो ईअं त इहो इम्तिहान अञा शुरू ई कोन थियो, छोकिरनि उते इहो शामियाना किराइणु शुरू कया त पेपर जेको आहे आउट ऑफ कोर्स आहे ऐं ॾुखियो आहे, तंहिंजे करे कोन ईंदासीं। उहे शामियाना जो कयूं त असां उन में अंदरि दॿिजी वियासीं। पोइ अलाए कीअं करे उहे असां ॿाहिरि निकितासीं। आख़िर उहो इम्तिहान कैंसिल थियो ऐं पोइ वेस्ट पाकिस्तान ज़माने में इहो ऐलान थियो त बाबा हाणे हीउ इम्तिहान जेका असां कैंसिल थी वियो आहे। ऐं हाणे जेके 1 यूनिट टुटण खां पोइ जेके सूबाई हुकूमतूं ईंदियूं वजूद में, उन्हनि जूं कमीशनूं जेके उहे पाण इम्तिहान कंदियूं। ऐं हिकिड़ो कमु थींदो जो उहे कमीशनूं जेके आहिनि से तव्हां खां वरी पैसा कोन वठंदियूं, तव्हां उन ई ते भरियल आहे। पोइ उन में इम्तिहान में वेठासीं। पोइ इम्तिहान में जेके आहिनि से इहो 72 में इम्तिहान थियो ऐं पोइ 73 में अर्ली जनवरी फरवरी धारे इहा रिज़ल्ट निकितियूं।
ऐं उन में ख़बर आहे पई त कोई 4,500 5,000 जे क़रीब रिटन इम्तिहान में वेठा ऐं लिखत जे इम्तिहान में कोई 100-200 वारा 250 खनि पास थिया ऐं उन में मां बि कुदरतन हुउसि, मुंहिंजा उस्ताद बि हुआ, मुंहिंजो कज़न बि असदुल्ला ख़ान उहो बि, उहो ॿिया बि हुआ। पोइ उहे वरी वाह जॾहिं थी त उन मां सिर्फ़ु असां 38 अलाए 40 ॼणा पास थियासीं। मां बि उन मां हुउसि, अलाह जा करम थिया। ऐं मुंहिंजा उस्ताद 15% रिज़ल्ट आहे। माना असांजा उस्ताद ऐं जेके कज़न मुंहिंजो उहे उन में रहिजी विया। सो इहा थी। ऐं उन खां पोइ माशाल्लाह तक़रीबन हर डिपार्टमेंट में जेके मेन स्ट्रीम डिपार्टमेंट आहिनि न उहे पोइ थींदा, थींदा। उहो हिसाबु तव्हां सां अलॻि जी थींदो। हा, हाणे तव्हां पास कई ठीकु कमीशन, आहे। पोइ तव्हां छा थियो? सेक्शन अफसर। सेक्शन मुंहिंजी उहा कंबाइंड कॉम्पिटिटिव एग्ज़ाम जेको थियो हो न, उहो PCS एग्ज़ीक्यूटिव ब्रांच, ठीकु आहे, ऐं ॿियो सेक्शन अफसर, टियों एक्साइज़ एंड टैक्सेशन अफसर जेके आहिनि, इन टिनी जो कंबाइंड इम्तिहान पोइ थियो। तव्हां आप्ट छा कयो? मां आप्ट कोन, मां टिनी लाइ आप्ट कयो, हा। पर इन मेरिट जे लिहाज़ सां मुंहिंजी जेका आहे सिलेक्शन थी वञी सेक्शन अफसर जो तौर ते थी। किथे वियो पहिरियां? पहिरियां मुंहिंजी इंडस्ट्रीज़ ऐं मिनरल डेवलपमेंट, उन में सेक्शन अफसर। जनाब ग़ुलाम सरवर खेड़े साहिब सां असांजूं ॻाल्हियूं जारी आहिनि ऐं असां लॻभॻि उनजी जेके ज़ाती तालीम, ज़ाती मशग़िला ऐं कचे खां मोरो, मोरे खां नवाब शाह, इस ताईं असां पहुता आहियूं। उन खां पोइ इम्तिहान ॾेई हैदराबाद खां यूनिवर्सिटी, ऐं पोइ नेट सेक्शन ऑफिसर थियो इंडस्ट्रीज़ ऐं मिनरल डिपार्टमेंट में। हिकिड़ी नंढड़ी साई खां पोइ पाण सेक्शन ऑफिसर सां हिसाबु कंदासीं त साईं हाणे ज़िंदगी जे नई टर्न ते अची वियो, त हाणे ज़िंदगी खे कीअं थो ॾिसे, असां सां गॾु रहिजो।